साईं हलीम बागी जो शायर है सिंध ते लिखियल आहे। सरमंदे गीती जे मंसूर जो हम निशान, सरमंदे गीती जे मंसूर जो हम निशान जे नाले खां ॾकंदड़ मनात ऐं उज़ा हिन सां लश्कर ज़माने जा राकश लड़िया हिन चयो मूं लाइ काफ़ी या मुंहिंजो ख़ुदा। हिन ज़माने जी खोटी रवायत बगीचे माण्हू माण्हू आ यज़दान आ कि ख़ुदा जे अॻियां सर झुके सो झुके ॿियो सरपरस्त जे लाइ इंसान ना। इन ॾींहं ते सफ़ेद पगड़ियूं ॿधल अहल तस्बीह बि हुआ, अहल तक़वा बि हुआ। बुत परस्ती सां अटकण जी ज़रूरत न हुई, अहल मनसब हुआ, रण जा जोधा बि हुआ। हिकिड़ो मर्द कलंदर सफ़ा ना तव्हां जंहिंजी दस्तार फाटल ऐं लीरूं हुई, जंहिंजे कपिड़नि ते चतियूं ऐं पेवंद हुआ, जान ताननि जे तीरनि सां सीरूं हुई। हुनजी ललकार साण लर्ज़िया बुत कुदा चंटो खाननि जी चांठ बि दुॾकण लॻी। किन सजादा है पोशन ते पटका लरिया, दिल फ़क़ीरनि ऐं पीरनि जी धड़कण लॻी। ऐं मसनन नशीनो घणो ई थियो, हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली कयो। हिकिड़ो उथो मलाइक जे मसजूद इंसान अचे, उनजे भेजे में आफ़ियूं न गांजा भरियो। हिकिड़ो यसरब जी मिट्टी खे चुमदड़ मलंग तख्त तख्ता उखेड़े वियो ताबूत जा। कुम बेज़नी चयाई ज़माना उथो, हाणे जलवा किथे साॻिया जबरूद जा। पोइ कारिन रिढनि जो कटक छा वरियो, पंहिंजे वारनि वथाड़नि ते डोड़ा लॻा। सिंध जे सूरिहनि साण जेलूं भरियूं, पंहिंजे पुठनि ते पटका ऐं कोड़ा लॻा। लाड़ तुंहिंजी लुटियल सींद लुट बि रही, हू झलियो अॼु ठठो, अॼु कराची बि वई। अॼु तमाची जे तड़ता मुहाणा तरिया ऐं आमी ऐं फापी जी मैयत उठी। पोइ लकी जे चश्मनि में लाओ बेरियो, हिकिड़े चीते जी चंगार चोफेर थी। साईं जीएम से जे नाले लिखे थो। पोइ लकी जे चश्मनि में लाओ बरियो, हिकिड़े चीते जी चंगार चोफेर थी। शींहं पोड़े जो सनमे जी अखियूं खुलियूं, पोइ झंगलनि ऐं ॻोठनि में काजीर थी। मक़तलनि जे भितियुनि ते पढ़ी थो त पढ़ ॿियो शहीदनि जे रत जी कहाणी न आ। हिकु बिलावल हो घाणे में कटिजी वियो, ॿियो सैयद आ जंहिंजी पुॼाणी न आ। ऐं ज़माना असांजो कबीलो पुठो कोन, नाहक जी कंहिंसां शिकायत न आ। तुंहिंजे ओछे रवश जी न परवाह अथऊं कोन, आशिक में लेकिन हरारत न आ। पाण चाहियूं था पंहिंजे भरे भाग में पंहिंजी हाजत ऐं हुक्मरानी हुजे। कंहिं बि फिरोन जी छा लाइ पूॼा करियो, हिकु ख़ुदा जी निड़ ते निशानी हुजे। लाड़ जे लाल जी ॻाल्हि कहिड़ी कजे, सिंध तुंहिंजो नसीबो सणाओ न थियो। दीन जे नाव ते तोखे धूतनि फुरियो, ॾेई क़ुरान ज़ामिन के लोटो कयो। देस तुंहिंजे ख़तूरियुनि जे हुबकार में ख़ुश खथेरा वसन, जोगी रमता भला सर भितियुनि सां हणी पिया सदाऊं ॾियो। हाणे जागो मिठा, हाणे जागो मिठा।